ओला ना हमन झाड़ू वाड़ू पोछा लगा के हमन पूजा पाठ करके आवत हन कका। बढ़िया करे पूजा बेटा, दमांद सन में गे बड़े काड़ी कचरा ला लीप पोत के और भगवान के पूजा अर्चना करके आए हे। ऐसे तो तोर भक्ति भाव में भगवान भी प्रसन्न हो जाथे बेटी। आज उही भक्ति भाव के कारण आज मोर दमांद हा अउ ऊपर वाले परमात्मा डॉक्टर के माध्यम से आज दमांद हा उही वजह से ठीक हो गे बेटी। हाँ काका। एक काम कर बेटा। अई का काम हरे काका? मोला अतना खुशी हे, पहली तो मैं अकेला रहत रहेंव बेटी। हाँ काका। आज बेटी अउ दमांद हो गे, आज घर ह बड़ा सुग्घर अकन के लगत हे बेटा। हाँ काका। एक काम करबे बेटा। अई का काम हरे काका? घर में जा बेटी, अउ सुग्घर अकन ले तीन कप चाय बनाबे बेटा, अउ तीनों प्राणी बैठ के घर में सुंदर असन चाय ला पी लेतेन बेटा। हाँ काका, ले गा मैं ह ना जावत हंव गा। हाँ बेटा, बना के ले आ। अई काका। हाँ बेटा, बता। चाय बनाए बर ना चाय पत्ती नहीं हे, ना शक्कर नहीं हे गा। सही बात ला बोले बेटा। अउ सुनत हस काका? हाँ। अउ आगी बारे घलक ना लकड़ी नहीं हे काका। सही बात ला बोले बेटा। काबर मैं अकेला रहत रहेंव, आज मनई मेला में काली दिन भर चाय अउ पेट भर भोजन ल करके आ गे हंव बेटा। हाँ काका। हो सकथे मोर करा शक्कर चाय पत्ती घला नहीं होही। हाँ मैं काका। पहली ले जानत हंव पूजा बेटा कि मोर घर में पहुना बन के आए हे, आथे ऐसे कहिके जानत हंव, तो सारी सामान ला इकट्ठा करके मोर घर में रखे रहतेंव बेटा। हाँ काका। कोई बात नहीं बेटा, एक काम कर बेटी। अई का काम हरे काका? हमर करा तो चाउर दार साग सब्जी नहीं हे बेटा। हाँ काका। एक काम कर, ते घड़ा ला भर ले अउ वो बोरिंग ले पानी धर के ला बेटा, ताकि तीनों झन एक एक गिलास पानी ला पी के ये आत्मा ला संतोष कर लेतेन बेटा। हाँ काका, ले मैं ह जावत हंव गा। आओ बेटा। काका, पानी ला डरेंव गा। हाँ, बिल्कुल, भीतर रख दे रहा बेटा। ए पूजा बेटा। हाँ काका। ते घर में जा, ओ अलमारी में कतना पैसा हे, ओला निकाल लेबे। मैं धर्म बेटा ला एकन समझा देथंव ना। हाँ काका। ए धर्म बेटा। हाँ काका। देख बेटा, एक परिवार चलाए बर बहुत सारी सामग्री के जरूरत पड़थे बेटा। हाँ काका। ये ज्यादा दुरिहा नहीं हे, ये कमका पार के आज मंडई हे बेटा। वहाँ ये गांव से एक पिकअप ला धर लेबे, वहाँ सारी सामान ला खरीद के ला लेबे धर्मिया। हाँ काका। देख बेटा, एक परिवार चलाए बर चावल, दाल, शक्कर, नून, तेल, मिर्चा, नमक से लेकर के यहाँ तक के लकड़ी फाटा के जरूरत पड़ही बेटा। अउ ये सामान ला खरीद के ते जल्दी ले आबे, अउ पूजा बेटी ला कबे कि जल्दी आबे अउ तुरंत, मतलब, तीनों झन बर खाना बनाए बर कबे, अउ जल्दी से खाना बनाबे, बनही तहाने मोला बुलाबे, तीनों प्राणी बैठ के खा लेबो ना। ले ठीक हे काका। अउ वो पूजा बेटी हा पैसा धर के आथे अउ सामान खरीद के ला लेबे बेटा। हाँ काका। ए ले जी पैसा। ले ठीक हे पूजा, ते घर के काम ला कर, मैं बाजार ले सामान लेके आथंव पूजा। हाँ जी, सुनत हव जी? हाँ पूजा। फेर एक चीज ला मत भुलाहू जी। का चीज हरे पूजा? मोर माँ के सिंदूर अउ मंगलसूत्र ला मत भुलाहू जी। ले ठीक हे पूजा, साथों साथ वहू लेके आनहूँ पूजा। हाँ जी। में नारी नहीं ते पुरुष के बीमारी। देश ह बिगड़ गे संगी चुगली अउ चारी। नारी कारण हनुमान ने सोने के लंका जलाई। अउ इही नारी कारण राजा दुर्योधन मर गए 100 भाई। नारी कारण नारद मुनि ने बंदर रूप बनाई। अउ इही नारी कारण तुलसीदास ने मुर्दा ला डोंगा बनाई। मोर दाई ददा हो, मोर भाई बहिनी हो, नारी नारी में भेद हे। सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग में कतको नारी मिलिस, मगर हमर घर के ए राधा जइसे नारी के जो चरित्र हे ना, ओला कभी अपनाए के प्रयास मत करहू मोर महतारी हो, नहीं तो ये संसार सागर कब के उजड़ के नाश हो जही। सुन संगवारी तोला सुनावंव। तोला रे। ए नारी के महिमा हवे अपार। काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार। काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी हे। एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाय। सात धार के गोरस पिया के। सात धार के गोरस पिया के। एक नारी हे, एक नारी हे राधा बाई, अपन पति ला भिखारी बनाय, जंगल जंगल लकड़ी धरा के। जंगल जंगल लकड़ी धरा के, गाँव गली में लकड़ी बेचाय, काला बतावंव मैं नारी। देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावय पार, काला। देखो संगवारी, लकड़ी ले ले बाबा, लकड़ी ले ले गा। अब मात्र बच गे, लकड़ी लेके बस बचे हे संगवारी हो। लकड़ी ले लेव गा, लकड़ी ले लेव। ए दे, आई लकड़ी ले लेव दाई, लकड़ी ले लेव। ए बाबा। काय बेटा? मैं लकड़ी लेवइया हरों बाबा। ए लकड़ी गट्ठा कतना लगाहव बाबा? ए पाछू डहन डोकरी हवे बेटा, ओला पूछ लेते गा। ले ठीक हे बाबा। ए दाई। कोन हरो बाबा, कोन हरो गा? मैं लकड़ी लेवइया हरों दाई। आई लकड़ी लेवइया बाबा। हाँ दाई, ए तुंहर लकड़ी गट्ठा कतना लगाहव दाई? सुनत हस बाबा? हाँ दाई। हम 15 दिन होगे हम खाना नइ खाहन बाबा। हमर लकड़ी राख लेतेव, पैसा वैसा मत देहो, पसाल मसाल पसिया होही तेला देते त हमन जी ल जुड़ा लेतेन बाबा। ले ठीक हे दाई, कहीं नइ होय दाई, खाना खाए बर घर में जाय ला लगही दाई। हाँ बाबा, चलो बाबा, पैसा मत देहो बाबा, हमला पसाल मसाल, हफ्ता दू हफ्ता के पसाल मसाल होही तहू ल देहो त हमन जी ल जुड़ा लेबो बाबा। ले दाई, ये इहाँ ले जादा दूर नइ हे दाई, ले चल दाई। बाबा, चल गा, घर डहन चल। चल गा बेटा। ए पूजा। ए, तुमन ह आ गेव जी। हाँ पूजा, ओ बाकी सामान ला झोला म रखे हों। ए दे कुछ कुछ पैसा बचे हे पूजा। ए बता पूजा, घर में खाना बचे हे नहीं पूजा? ए, तुमन ह काबर पूछत हव जी? ओला ना मैं ह कुकुर ला देवइया रहे हंव जी। बाजार गे रहेंव, लकड़ी बेचइया मन एकदम सियनहिन सियनहा हे पूजा। हफ्ता 15 दिन होगे नी खाने सीखिस ते, त घर में धर के लाने हों पूजा। आई, बने करे जी, तुमन बताए ते, मैं ओला ना अभी कुकुर ला देवइया रहे हंव जी। एक काम कर पूजा, ते पानी निकाल के रख, लकड़ी ला मैं परसार में रखत हूँ जी। हाँ जी। ए बाबा, दे गा लकड़ी बोझा ल गा। ए दाई, दे दाई। हाँ बाबा। ए पूजा। हाँ जी। ले पानी लान दे पूजा। हाँ जी, लावत हूँ जी। ए बाबा, पानी, हाथ धो लेव। ए डोकरी। का होगे वो? चल जल्दी से हाथ गोड़ ला धोबो, तहान खाना खाबो। टार वो हाथ गोड़ ला, आन दिन धोत रबो दाई, भूख के मारे मरत हन, बइठ ना खाबो रब ले। ले बाबा, बइठ जा गा। ए, हाँ। पुरस्कार की इसी कड़ी में आदरणीय सम्माननीय रामनाथ गावरे जी, इनकी ओर से 50 रुपए का सम्मान राशि मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए पूजा। हाँ जी। दाई अउ बबा मन बइठ गे पूजा, ले खाना लान दे जी पूजा। हाँ जी, ले मैं ह लावत हँव जी। ए बबा खाना, ए दाई खाना। डोकरा। हाँ, काय डोकरी? मोला ते देख के कांवरा दे तो, देख बटकी ल दे हे वो। हाँ, यहाँ दिखत तो हे वो, मोर यहाँ देखा बटकी भात दिखत हे वो। तेकर ले मोला खान देवो, तहन बाद में तुमन खात रहू दाई। त एकाध कांवरा ल घला मोर बर नी छोड़स वो। कहीं नहीं ते एक कांवरा ल छोड़ते, ते मैं जीव ला जुड़ा लेतेंव वो। का साग हे डोकरी? करेला साग हे, बनेच लागे हे गा। बने लागे हे। आराम से खा, अरझ जबे कहाँ तो। ए बेटा। हाँ बाबा। मोर बर एक लोटा पानी मंगा देते गा। ले मोला बाबा। बड़ जम के प्यास लागत हे बेटा। ले बाबा, बइठे रह गा। ए पूजा। हाँ जी। बाबा बर एक लोटा पानी लान दे जी पूजा। हाँ जी, ले लावत हँव जी। ए बाबा, पानी। बने करे बेटी, कहीं नहीं ते पानी ल पी लेहूँ, ते पानी ह मोर शरीर में जही ते शांति मिलही वो। दे ना कन मोला पियन दे वो। तैं एक बूंद पानी ल घला नी पियन देस वो। हे भगवान, अइसे का करम करे हों मेंहा, जेकर कारण से एक दाना सीथा मोर पेट में नी गिस, एक बूंद पानी पेट में नी गिस भगवान। बेटी। ई का होगे दाई? एक आध कनी होही त जोर देबे बेटी, धर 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 लेबो वो। आई, जतिक रिहिस वतिक ल ना, तुमला दे हँव दाई, पूरा हांड़ी तली ना, मांज मूंज के भीतरी में भितरा डरे हँव दाई, ओ कुछ नहीं हे वो। ठगत होबे बेटी, ठगत होबे। आई, ठगहूँ त मोला का मिलही दाई, मैं नी ठगत हँव दाई। ए डोकरी, जब ले अंगना में आ हन वो, तब ले पूजा पूजा कहि के कहाथे। एक भाखा नोनी ल बला के पूछ लेतेंव का ओ? तेंहा पूछना त मोला दोह दोह ल खान दे दाई। ए नोनी। आई, का होगे बाबा? तोर का नाम हे बेटा? आई, तुमन ह मोर नाम ला पूछे बाबा? हाँ। मोर नाम ना पूजा हे बाबा। कोन गांव के हरस नोनी? आई, तुमन ह मोर गांव के नाम ला पूछत हव बाबा? ले गा, बता देथंव गा, मोर गांव के नाम मुंडोडरी हरे गा। तोर बाबूजी के का नाम हे बेटा? आई, तुमन ह मोर बाबूजी के नाम ला घला पूछत हव गा? हाँ। ले गा, बता देथंव गा, मोर बाबूजी के नाम राजेश नेताम हे बाबा। पूजा! वाह बेटा, अरे मैं तोर अभागा बाप हरों बेटा, मैं तोर अभागा बाप हरों मोर लाल। वाह बाबा वाह, कहाँ ते चिरहा पटल पे हस, अउ ते ह बोलथस कि ते मोर अभागन बाप हो कहिके, नहीं हो सकय बाबा, नहीं हो सकय। सुनत हस बाबा, मुंडोडी सरपंच कहाँ से लागे 40 एकड़ के जमीन, अउ ते ह बोलथस कि चिरहा पटल पेन के हस, अउ ते ह बोलथस ते मोर बाप कहिके, नहीं हो सकय बाबा, नहीं हो सकय। हे भगवान, अउ ते मोर कतका परीक्षा लेबे, कतका ते मोर महिमा ल जानबे भगवान। जेकर ऊपर मैं विश्वास करे रहेंव, आज वो मोर ऊपर विश्वासघात करत हे प्रभु। दुनिया भले न जाने, लेकिन आज मोर खून मोला पहचाने बर इंकार करत हे प्रभु, मोर खून मोला पहचाने बर इंकार करत हे। पूजा, हाँ, ते ऊपर वाले ले याद कर, ऊपर वाले ला ते सुमिरन करके पूछ कि वास्तविक में ये मोर बाप हरे या नो हे कहिके। दुनिया में दर दर के ठोकर खाए हों बेटा, ए अंगना में आए हों, अब मैं मोर बेटी पूजा ला पाए हों बेटा। आय बाबूजी। हाँ पूजा। बाबूजी। हाँ पूजा। मैं हा समझत रहेंव कि मोर मौसी महतारी संग में मैं तोला मौसा बाप बन कइसे बोलत रहेंव बाबूजी। बेटा, माता तो भले कुमाता बन सकथे, पूत भले कपूत हो सकथे, लेकिन बाप ह खुड़बाप नहीं हो सके बेटा, बाप खुड़बाप नहीं हो सके। बाबूजी। हाँ पूजा। ए हालत ला कोन बनाए रखिस बाबूजी? ए तो मोर कर्म के लिखा हरे बेटा। ते अइसे का कर्म कर डारिस बाबूजी? आदमी जइसे जइसे कर्म करथे ओकर परिणाम ला भुगते बर पड़थे बेटा। पूजा। हाँ बाबूजी। आदमी तो ये मृत्यु लोक में भाग्य ले लेकर के पैदा होथे, लेकिन हाँ बाबूजी। कर्म ले लेकर के यहाँ से विदा होथे बेटा। हाँ बाबूजी। पूजा। हाँ बाबूजी। तोर मौसी माँ ह तो तोला सूरदास के साथ में धरा रिहिसे ना? हाँ बाबूजी। ओ सूरदास कहाँ हे बेटा, बला लेते। ओ हा अंदर तरफ हवे गा। ले बाबूजी, मैं हा बला लेथंव गा। सुनत हव जी? हाँ पूजा। सगा हे ते मन ना तुंहर से मिलबोन कहिके कहत हे जी। कहाँ के सगा गे पूजा? सुनत हव जी? हाँ पूजा। जे मन तुमन लकड़ी वाले ल धर के लाए हव ना, उही मन ह जी, ओमन ना मोर माँ, मोर बाबूजी हरे जी। माँ अउ बाबूजी हरे कथस पूजा? हाँ जी। बाबूजी, पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत माँ। खुशी रह बेटा। ए पूजा। आई, का होगे बाबूजी? एक कनिक आ तो बेटा। हाँ बाबूजी। ते तो बहुत अच्छा नाम कमा हस बेटा। हाँ बाबूजी। अरे बेटी होना तो तोर जइसे बेटा। वो तो सही बात हरे बाबूजी। आज मोला सच्चा ज्ञान होगे कि ते मोर बेटी हरस। हाँ बाबूजी। पूजा। हाँ बाबूजी। तोला तो तोर मौसी माँ ह सूरदास के साथ में धराए रिहिसे ना। ओह तो सही बात हरे बाबूजी। अरे दुष्टिन वाह रे, हत्यारिन वाह रे, पापिन। का बोलत हस बाबूजी, अइसे मत बोल बाबूजी। अरे वो सूरदास होते कते नंदिया नरवा में ढकेल देस। नहीं अउ ये ते धर के आ गेस। अइसे मत बोल बाबूजी। ते मोर औलाद नहीं हो सकस। बाबूजी, एक घात मोरो बात ला सुन ले बाबूजी, ओकर बाद ना जो मन हे बोले, मैं सुने तैयार हंव बाबूजी। अरे मोर औलाद मोर साथ में अइसे गंदा खेल नहीं खेल सके। ते मोर नजर से हट जा, मोर नजर से हट जा पूजा, ते मोर नजर। नहीं बाबूजी, एक घात मोर बात ला सुन ले बाबूजी। अच्छा कोई बात नहीं, ले का कहना चाहत हस बोल बेटा। बाबूजी। हाँ। बचपन से लेकर आज तक मैं माता रानी के पूजा पाठ करत आत हंव बाबूजी। हाँ बेटा। अउ मोर माता रानी हे ना बाबूजी, मोर भाव भक्ति से प्रसन्न होके ना बाबूजी, तोर दमांद के नेत्र ल वापस ला लिस बाबूजी। वाह पूजा, वाह बेटा। अउ ते हा बोलथस कि कोनो नरवा ढोरगा म ढकेल दे अउ कोनो दूसरा ला बना लिस कथे बाबूजी, मैं कोनो दूसरा ला नहीं बना हंव बाबूजी। वाह रे मोर हीरा, आज मोला ज्ञान प्राप्त होगे बेटा, मैं तो अंधकार में डूबे रहेंव बेटा। हाँ बाबूजी। आज तोर रूप ला देख करके मोला सच्चा ज्ञान होगे बेटा। हाँ बाबूजी। बेटा, जे जगह में माता काली, सरस्वती, दुर्गा के पूजा होथे बेटा, हाँ बाबूजी। ओ जगह में तो तोर जइसे नारी के पूजा होना चाहिए, सही बात हरे बाबूजी। पूजा होना चाहिए। मैं जब बचपना रहेस ओ समय में मंदिर गे रहेस ना, हाँ बाबूजी। वही समय में बोले रहेंव कि एक न एक दिन माता रानी तोर पुकार ला सुनही कहिके। हाँ बाबूजी। अवश्य आज माता रानी तोर पुकार ला सुन डरिस बेटा। हाँ बाबूजी। ए बेटा। हाँ बाबूजी। तोर का नाम हे बेटा? मोर नाम ला पूछथस बाबूजी? हाँ। मोर नाम तो धर्म हे बाबूजी। वाह भगवान, मोर बेटा के नाम धर्म हे अउ मोर बेटी के नाम पूजा हे। जे अंगना में धर्म अउ पूजा के मिलन हो जाथे, वहाँ किसी प्रकार से कोई शनि प्रवेश नहीं कर सके, न कभी गरीबी न दरिद्रता आ सके, दुखी हो सके। ए बेटा। हाँ बाबूजी। ए काकर अंगना हरे पूजा? अरे, तुमन ह नहीं जानो बाबूजी? मैं सब कुछ ला भुला गे हंव पूजा। बाबूजी, ये ह ना काका के अंगना हरे बाबूजी। जा बेटा, ते जल्दी से ओला बुला के ले आबे। हाँ बाबूजी, मैं ह जावत हंव गा। ए काका। हाँ बेटा। सगा हे ते मन ना तुंहर से भरोसी ल मिलबो कहिके कहत हे काका। सगा हे ते मन भरोसी से मिलबो कहत हे। हाँ काका। बेटा, मैं तो का शब्द डाले रहेंव बेटा, घर में कोई मेहमान आथे, एक लोटा पानी देबे, बइठे बर आसन दे देबे अउ एक कप चाय बना के देबे कहे रहेंव बेटा, ते भुला गे बेटा। नहीं, वइसन बात नोहे काका। का बात हे बेटा? सुनत हस काका? हाँ। ओ सगा हे ते मन ना तुंहर से भरोसी ल मिलबो कहत हे काका, ओमन का जल्दी में हवे कइसे थे काका? अइसे, चलो कोई बात नहीं, कोई सगा होही तेला वहू देख लेथंव। ओहो, ये पूजा बेटा। आई, का होगे काका? ये कोन हरे वो? ये तो अइसे चिरहा फटहा कपड़ा ला पहिन के आए हे मोर अंगना में। अउ ते कथस, ये सगा हे कथस, कहाँ के सगा हे वो? आई, सुनत हस काका? हाँ बेटा। कोन चीरा पटल पहन के आहे अउ कोन सगाई के कहात हो ना काका? हाँ, बेटी। इमन ना मोर माँ अउ मोर बाबूजी हरे काका। भले ते ह मोर भैया अउ भाभी ए कहात हस बेटा। हाँ काका। डौंडी लोहारा ब्लॉक में अव्वल नंबर के सरपंच रहिस हे मोर बड़े भैया। हाँ, अउ ते एला कथस कि ये सरपंच कथे, कदापि मोर भैया नहीं हो सके भैया। सुनत हस काका? हाँ बेटा। ए दुनिया धोखा खा ली, खा ली काका। हाँ फेर ना, बेटी। मोर नेत्र नी धोखा नी खाए काका। ए मोर दिल बोलथे काका, इमन ना मोर अभागन बाप अउ मोर माँ ए काका। वाह बेटा, भले मोर से बहुत दिन हे मुलाकात नहीं होइस बेटी। हाँ काका। मोर से चिन्हे जाने में अनजाने में बहुत बड़े गलती होथे चिन्हे जाने बर। मैं जात हूँ भैया ला माफी मांग लूँ बेटी। हाँ काका। ये पाँव परत हूँ भैया। खुशी रह मोर भाई। देख बड़े भैया। हाँ मोर भाई। मोर से जाने पहचाने में तो मोर से बहुत बड़ी गलती होगे भैया, मैं तोला नहीं चिन्ह सके भैया, मोला माफ कर दे। ऐसे कोई गलती नहीं करे हस मोर भाई। हाँ भैया। ते तो बहुत बड़े पुण्य के काम करे हस मोर भाई। हाँ भैया। आज मोर पूजा बेटी ला अपन अंगना में शरण दे करके पूजा बेटी के रक्षा ला करे हस मोर भाई। भैया, दुनिया में दर दर ठोकर खात आत रहिस हे। हाँ, मोर अंगना में आइस, ओला मैं पनाह दे के सुंदर अकन ले पाले पोसे हूँ भैया। हाँ मोर भाई, जैसे रामचंद्र जी ला 14 साल बर बनवास होइस, हाँ भैया। ओ समय में भरत भाई पर्ण कुटी बना करके अयोध्या नगर के रक्षा ला करिस। रक्षा ला करिस, सही बात ला बोलत हस। वैसने ढंग से आज ते मोर बेटी पूजा के रक्षा ला करे हस मोर भरत जैसे भाई। हाँ भैया। आज तो ते भरत से बढ़ के हवस रे मोर भाई। सही बात ला बोले भैया। ए भैया। हाँ। अउ कहाँ तुमन दुनिया जात हो, दर दर ठोकर खात रहो भैया। ये छोटे सा कुटिया है अउ थोड़ा सा जमीन है, ओमे सबो परिवार जुर मिल के ओ जमीन के सेवा जतन करबो अउ हमर पेट ल भर लेबो, अइसे कहत हूँ भैया। ले ठीक है मोर भाई। सुना तो बाबू। हाँ भौजी। मोर से बहुत बड़े गलती होगे बाबू। हाँ। तोर से 10 अंगरी के बिनती हे, मोला माफी दे दे, तोर पैर पड़ के कहत हूँ बाबू। मैं ह तो माफी दे बर देहूँ भौजी, लेकिन साक्षात ये गंगा विराजमान हे, इकर मन से दोनों हाथ ला जोड़ के माफी मांगबे भौजी। ये गांव के का, पूरा छत्तीसगढ़ में तोर सम्मान मिलही। दोनों हाथ जोड़ के ए गंगा के दर्शन करके तेहा पवित्र हो जाबे, ते सौभाग्य हो जाबे भौजी। दोनों हाथ जोड़ के माफी मांग ले भौजी। हव बाबू, सुना तो दाई दीदी भाई बहिनी मन या, मैं बहुत बड़े गलती कर डरे हूँ दाई। मोर भाई के बुध ला मान के मोर सौत के लइका ला पैसा के इंजाम में मार पीट के जेकर हाथ गोड़ नी चलत रहिसे, ओकर आँखी नी दिखत रहिसे, तेकर मैं हाथ धरा देंव या। मोर से बहुत बड़े गलती होगे दाई, मोला माफी देहो या। तुहर मन के पैर पड़ के कहत हूँ, आज के बाद अइसन गलती नइ करों दाई, मैं कान पकड़ के कहत हूँ, तुहर मन के पैर पड़त हूँ या। न तहु मन अइसन टाइप के कोई मत करहो दाई। ए बड़े भैया। हाँ मोर भाई। चलो ये धरती माता के सेवा ला बजाबो अउ हमर जिंदगी के नैया ला डोंगा पार लगा लेतेन भैया। सही बात ला कहत हस मोर भाई। ए धरती माता में तो हीरा मोती सोना चांदी छिपे हे मोर भाई। सही बात ला बोले एकरे से तो हमर उद्धार होना हे मोर भाई। उद्धार होना हे भैया। चलो भैया। चलो। चलो भाई जुर मिल कमाबो गा करम। चलो बेटी जुर मिल कमाबो गा।